खबर 36 म आगू बढ़बो। अभी बलरामपुर जिला के राजपुर क्षेत्र ले बड़े खबर आवत हे, जिहां एक युवती ला जिंदा जलाए के मामला आगू आए हे। तो बड़े खबर आप मन ला बताथन, बलरामपुर जिला के अंतर्गत राजपुर क्षेत्र म एक युवती के जले हुए लाश मिले हे। जले हुए अवस्था म युवती के लाश पाए गए हे। राजपुर के मुरका जिडगी बांध के तीर के ये पूरा मामला हे, जिहां युवती के लाश मिले हे। मौका म पुलिस पहुंच चुके हे अउ एखर जांच करे जात हे। तो बलरामपुर के राजपुर क्षेत्र म युवती के जले हुए लाश मिले हे। छत्तीसगढ़ जेला एक शांत प्रदेश माने जाथे, उहों ए तरह के घटना आघू आए लगे हे। प्रियंका रेड्डी के जो मामला हे, वो पूरा देश ह देखत हे। फिर अब छत्तीसगढ़ जेला शांत प्रदेश के रूप म जाने जाथे, उहों ए तरह के घटना आघू आवत हे। तो बलरामपुर जिला के राजपुर क्षेत्र के मुरका जिडगी बांध के तीर युवती के लाश मिले हे। जले अवस्था म लाश मिले हे। लाश मिले के बाद पूरा क्षेत्र म सनसनी फैल गे हे कि आखिर कोन होही जो ये घटना ला अंजाम दे होही। मौका म पुलिस पहुंच चुके हे अउ जांच करे जात हे। चला, यही बारे म ज्यादा जानकारी बर हमर संग जुड़त हे जीशान खान। जीशान, बलरामपुर जिला के राजपुर क्षेत्र म एक बहुत ही हृदय विदारक जो घटना आघू आए हे, का कुछ हे ये पूरा मामला? प्रकाश, आप मन ला बताना चाहूँ कि एक करीब आज 12 बजे गांव के कुछ लोग वहां पर जब गए रहिन तो ये बलरामपुर जिला के राजपुर थाना के ग्राम मुरका जिड़गी बांध जो है, वहां पे कुछ लोग जब सवेरे गइन तो वहां पर देखिन कि अचानक वहां पे कुछ एक जला हुआ लाश वहां पे दिखिस हे। और जब एकर जानकारी गांव के कुछ लोगन मन ला होइस तो ये मामला के तत्काल मन सूचना राजपुर थाना में देहिन और राजपुर थाना से वहां पे जांच अधिकारी जो है, पुलिस वाला, वहां पर मौके पर पहुंचकर अभी जांच स्थल पर ही है और वहां पे अभी घटना स्थल पर गांव के लोग भी काफी संख्या में उपस्थित हैं और जांच करे जात हे कि आखिर ये महिला, ये युवती जो है, ये कहाँ के है, का है मामला पूरा। और घटना स्थल पर भारी संख्या पे लोग अभी वहां पर उपस्थित हो गए हैं और जांच दल द्वारा जांच जारी है। जी प्रकाश। जी जीशान, अउ पुलिस प्रशासन म जो जांच अधिकारी हे, उखरो कना आप मन के बातचीत होइस होही, का कुछ उखर कहना हे अभी प्रथम दृष्टया देखे के बाद? जी प्रकाश, आप मन ला बताना चाहूँ कि जो जांच अधिकारी हैं पंकज पोर्ते, उनकर से मोर बात होइस हे। उनकर कहना है कि मौका पर पुलिस उपस्थित होके ये मुआयना करत हे कि कहीं अगल बगल जो थाना है या जो सरहदी इलाका है, हमर जो ये सूरजपुर जिला और बलरामपुर जिला के बॉर्डर पड़थे गांव जो मुरका है, तो इधर सूरजपुर जिला के जो थाना पास में पड़थे, प्रतापपुर थाना और चौकी खटगांवा या अगल बगल के जो थाना पड़थे, ओमे एमन फोन करके ये सूचना एकत्रित करत हे कि कहीं कोई युवती वगैरह के गायब होए के या गुमशुदगी वगैरह के रिपोर्ट तो दर्ज नहीं होए है। अपन हिसाब से पुलिस वहां पर जो है अपन जो जांच है, वो जांच ला वहां पर करत है और सूचना एकत्रित करत है कि कहीं कोई युवती के गायब होए वगैरह होए के सूचना तो नहीं है, क्या है। और जैसा कि मोर अभी और वरिष्ठ अधिकारी मन से भी बात होइस हे, तो मन का कहना कि हमन अभी घटना स्थल पर रवाना हो गए ही। जब तक पूरा जांच नहीं हो पाही, तब तक कुछ कहना सही नहीं रही एमे। जी प्रकाश। जी जीशान, अउ बात यहू हे कि अभी जो प्रियंका रेड्डी के जो घटना होए हे, ओला पूरा देश ह देखे हे। आप मन का कहना चाहू, जब भी ए तरह के मामला आघू आथे तो या तो ओला राजनीतिक रंग दे दिया जाथे या फिर धार्मिक रंग दे दिया जाथे। फिर ए तरह के जो घटना हे, वो जो हे, वो रुके के नाम नहीं लेवत हे। कैसे ए सब म लगाम लगाए जा सकत हे? काबर हमर जो छत्तीसगढ़ प्रदेश हे, ओला तो शांत इलाका माने जाथे, फिर ए तरह के घटना जो हे छत्तीसगढ़ म घलो आघू आवत हे। जी प्रकाश, आप मन जो नाम ले हो डॉक्टर प्रियंका रेड्डी के, जो हैदराबाद में जो घटना होइस हे, कहीं ना कहीं ये समाज में महिला मन जो असुरक्षित है, ओकर एक जीता जागता सबूत है। अभी कुछ बीते वर्षों में हमन निर्भया कांड ला देखे रहेन। निर्भया कांड में ये देश में एक नए प्रकार के चर्चा उत्पन्न होए रहिस और लोगन जो है महिला सुरक्षा और जो बालिका सुरक्षा है पर बहुत बड़े बड़े बात करे रहिन, लेकिन ये घटना जैसे ही समाप्त होए, लोग ए मामला के भूल जाते हैं। जैसा कि आप मन कहे हो कि छत्तीसगढ़ शांत इलाका है जी, तो आप मन ला बताना चाहूँ कि ये अभी अगर कहीं दूसर प्रदेश में या कोई बड़े जगह पर ये मामला होतिस, तो अभी ये जो मुरका में जो घटना होए है, ये कहीं ना कहीं मीडिया के माध्यम से एक बड़ा रूप ले लेतिस। लेकिन घटना, प्रकाश, कोई भी बड़ा या छोटा नहीं होए। एक युवती के साथ इस टाइप से अनैतिक कार्य या वो करके ओके जिंदा जला देना, कहीं ना कहीं ये समाज में महिला मन के प्रति जो एक जो सम्मान होए, ओकर कमी ला दर्शाथे। और हर युवती के अपन जिंदगी जिए के हक होए, और कहीं ना कहीं ये टाइप में जो दरिंदा मन ये टाइप कर जो कार्य करथे, एला धार्मिक भावना में जोड़ के जो प्रस्तुत करे जाथे, कहीं ना कहीं ये गलत है। जो धार्मिक मामला से जोड़े जाथे प्रकाश, देखो, अपराधी जो होथे, ओकर कोई समाज नहीं होथे, ओकर कोई धर्म नहीं होथे। अपराधी अपराधी होथे, और कहीं ना कहीं ऐसा मामला में जो अपराधी है, मन के पकड़ के तत्काल, जैसे कि बाकी दूसर कंट्रियों में ये व्यवस्था है कि तत्काल एमे एक्शन लेहल जाथे और कठोर से कठोर दंड एमन के देहल जाथे, ताकि लोग ऐसा करे बर एक बार जी, बिल्कुल सही आप मन कहे हो जीशान कि जो बात आप मन कहे हो, चाहे वो कोई बलरामपुर के राजपुर क्षेत्र के कोई युवती रहे, चाहे दिल्ली के रहे, चाहे हैदराबाद के रहे, कहूँ के रहे, जो बात है वो सेम है कि जो युवती है उखर कना ये तरह के घटना रुके के नाम नहीं लेवत है। समाज में अभी भी कुछ ऐसन लोगन मौजूद है जो समाज ला गंदा करे के काम करत है। फिलहाल ये पूरा जानकारी बर आप मन के धन्यवाद। आप मन एमा नजर बनाए रखो, फिर से आप मन से हमन जुड़े के प्रयास करबो। तो छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।